नमस्कार, बडले दी राम राम सारें गी, हिरख भरोची राम राम। ते इक दिन होर, नमें दिन दी शुरुआत होई ऐ। ते कम्म ते उ'ऐ रूटीन आह्ले गै न, कोई बक्खरा कम्म नेईं ऐ। सवेर होंदे गै चाह् चाढ़ने आं ते न्हारी दी त्यारी। ते जि'यां कि अज्ज तुसेंगी पता शनिवार ऐ, ते शनिवार डुग्गर प्रदेश दे सारे घरें च काले छोले जां चने जिसी आखदे न, उ'ऐ बनदे न। ते अज्ज असें बी उ'ऐ बनाने न। पैह्लें चाह् पी लैन्ने आं ते निक्के मुट्टे कम्में दे, जो रोजमर्रा दे साढ़े कम्म न, उं'दी त्यारी करी लैन्ने आं। ओह् कम्म निबड़दे न ते कन्नै कन्नै अस न्योड़े दी त्यारी बी शुरू करने आं। मखाने जेह्ड़े होंदे न, ओह् कैल्शियम कन्नै भरपूर होंदे न। इस आस्तै जरूर कोशश करनी चाहिदी, दिन च इक बारी तुस मखाने देसी घ्यो च भुन्नियै जां बगैर घ्यो दे बी भुन्नियै तुस इसी खाई सकदे ओ। अज्ज न्हारी च में चीज़ सैंडविच बनाए न पनीर पाइयै, ते एह्दे च कोई खास मटीरियल नेईं ऐ, बस प्याज ते पनीर गै पौंदा ऐ। पर मेरे बेटे दी डिमांड ही कि टमाटर बी पाचै, ते ओह् में पाए न। ग्रीन चटनी तुस जेह्ड़ी पूतने ते ब्यून दी घर बनांदे ओ, उ'ऐ तुस बनाइयै एह्दे च लाई सकदे ओ। अगर तुसें ऑप्शनल ऐ, टोमैटो सॉस लानी ऐ ते ओह् बी लाई सकदे ओ। ते बाकी इ'नें सारी चीज़ें दा मिक्सचर बनाइयै एह्दे पर लून ते काली मिर्च, बाकी होर कोई खास चीज़ एह्दे च नेईं पौंदी ऐ। बटर कन्नै तुस एह्दी कोटिंग करियै, ग्रिल करियै, जां फिर तुस तवे पर बी बनाई सकदे ओ। ते में बेटे आस्तै न्हारी त्यार कीती ही, उसी कोल्ड काफी पसंद ऐ ते कन्नै पनीर दे आह्ले सैंडविच बनाई दित्ते हे। ते न्योड़े च जि'यां में तुसेंगी दस्सेआ कि अज्ज शनिवार ऐ ते काले छोले गै में बी चाढ़े न। ते आओ बनाने आं छोले। रैसिपी कोई खास नेईं ऐ, ज़्यादा मसाले मिगी पसंद निं ऐ ते में बिल्कुल सादे तरीके कन्नै सादा भोजन बनाना गै पसंद करनी आं। हिंग जीरा पाया ऐ ते एह्दे च टमाटर ते प्याज दा तड़का लग्गना ऐ। मसाले सुक्के जेह्ड़े होंदे न, ओह् बी में कोई खास एह्दे च नेईं पान्नी आं। थोम पान्नी आं, की के छोले वैसे बी गैस करदे न। ते सुक्का धनिया पाया, ब्यून जिसी आखदे न, बसार पाए न, मर्चां, लून, बस। एह्दे अलावा होर कोई बी एह्दे च मसाला नेईं ऐ। ते शैल जेल्लै मसाला होई लैंदा ऐ ते एह्दे च असें छोले रलाने न। छोले रलाने दे बाद ना बिंद उ'नें मिंदी लैना चाहिदा ऐ, की के मैश करियै जिसलै तुस पांदे ओ ना, ते ओह् ग्रेवी रली मिली दी बनी जंदी ऐ। नेईं ते केईं लोक बनांदे न छोले, ते उं'दा केह् होंदा ऐ कि छोले बक्ख होंदे न ते पानी तरी बक्ख होंदी ऐ। इसी शैल कन्नै अगर तुस मिंदियै बनागे ते रले मिले बड़ी शैल बनने ऐ। ते छोले कन्नै जि'यां कि चौल गै चलदे न, ते आओ चौल चाढ़ने आं।